संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 16 के शुरुआत करत हूँ। ठीक है, अध्याय 16 के जो शीर्षक हवय वो हवय क्षेत्रमिति पहला। ठीक है, एकर अंतर्गत हमर जो शीर्षक हवय वो ह का हवय? क्षेत्रफल। मतलब ये अध्याय में हमन ह क्षेत्रफल के बारे में पढ़बो। ठीक है, एला अंग्रेजी में बोलंव तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 16 ला पढ़ात हंव, है ना। ये क्षेत्रमिति ला हमन अंग्रेजी में बोल देथन मेंसुरेशन, अउ क्षेत्रफल ला अंग्रेजी में बोलथन एरिया। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, आप मन ला क्षेत्रफल ला समझाए से पहली आकृति के बारे में थोड़ा से जाने बर पड़ी। ठीक है, ये आकृति मन के बारे में यदि अच्छा से आप मन ला जानना है, एकर परिभाषा का होथे, के प्रकार के होथे, ये सब ला आप ला जानना है, तो अध्याय 3 में पढ़ाए हंव, वो वीडियो के लिंक ला मैं अपन वीडियो के ऊपर आई बॉटम में डालत हंव, जाके आप मन हा देख सकत हव। तो मैं आप मन ला कुछ चीज बस बताहूँ, ठीक है। यदि आप मन ला अच्छा से जानना है तो आप मन हा वो वीडियो ला देख लो, ठीक है। तो आकृतियां, ठीक है, आकृतियां दू प्रकार के होथे, खुली आकृतियां, है ना, अउ बंद आकृतियां। खुली आकृति ला अंग्रेजी में का बोलथन हमन? ओपन फिगर्स, ठीक है। तो ये ह सब का जो चित्र बनाए हवे ह खुली आकृति हरे। खुली आकृति कैसे हरे? हमन ह एमा का कर सकत हन? हमन ऐसे अंदर की तरफ का हो सकत हन? एमा पूरा घुस सकत हन, ठीक है। कोई मतलब रेखा ला बिना काटे, देखो ये का होवत हे, हमन ऐसे घुस सकत हन, है नहीं? एमा भी एती बर ले आ सकत हन, एमा भी ऐसे हमन ह ऐसे जा सकत हन, है ना? एमा भी ऐसे हमन ह का कर सकत हन? ऐसे घुस सकत हन। तो ये हरे खुली आकृतियां, ठीक है। अब आथन बंद आकृति। तो संगवारी हो, ये हरे बंद आकृतियां, ठीक है। बंद आकृति हमन अंग्रेजी में का बोल देबो? क्लोज फिगर, ठीक है। अउ आकृतियां हो एकर सेती क्लोज फिगर्स, है ना। अब आप मन देखव, बंद आकृति एला काबर बोले गे हे? काबर यदि हमन ह ये आकृति के अंदर म घुसे ल जाबो तो हमन ला का करे पड़ही? कोई ना कोई रेखा ला काटते हुए जाए बर पड़ही, ठीक है। बिना काटे हमन ह ये आकृति के अंदर म नहीं जा सकन। बाहर ले ऐसे अंदर की ओर हमन एती बर बिना कोई रेखा ला काटे हमन ह नहीं जा सकन, ठीक है। इहू म देख लो, इहू म देख लो, इहू म कोई भी म आप मन ह देख सकत हो, ठीक है। तो ये ह का हरे? ह बंद आकृति हरे, ठीक है। अब बंद काबर हवय? काबर ए ह चारों तरफ से घेराए हवय, ठीक है। ना आप मन एती ले ए बिंदु म जा सकव बिना काटे, ना एती ले जा सकव, ना एती ले जा सकव। एमा ना एती ले जा सकव, ना एती ले, ना एती ले, ना एती ले, ठीक है। काबर ये चारों तरफ से घेराए हुए, ठीक है। अब ये चारों तरफ से घिरे हे, एकर सेती का हो गए? ह बंद आकृति हो गए, ठीक है। अब जब ये ह बंद आकृति हरे अउ ये ह का हवय, चारों तरफ से का हवय, घेरा गे, ठीक है। तो ये का करत हे, अपन अंदर कोई क्षेत्र या फिर बोल सकत हन कोई जगह ला का करत हे, बंद करत हे, है ना। ये ह का हरे? जगह, ठीक है। अउ एला आप मन का बोल सकत हो? क्षेत्र। अंग्रेजी में का बोल देबो एला? प्लेस, ठीक है। तो ये ह अपन अंदर कोई जगह ला, कोई क्षेत्र ला का करे? बंद करके रखे हे। मतलब ये जो हमर आकृति हवय, ये जो बंद आकृति हवय, वो का करे हे? कुछ जगह ला घेर के रखे हे, ठीक है। मतलब जो बंद आकृति होथे वो ह का होथे? जगह ला घेर के रखथे, ठीक है। एमा बोल सकत हन कि क्षेत्र ला एहा घेर के रखे, ठीक है। तो अतका आप मन ला मैं ह समझाना चाहत रहेंव कि जो बंद आकृति होथे वो ह का करथे? कुछ क्षेत्र ला या फिर बोल सकत हन कुछ जगह ला वो ह का करथे? घेर लेथे, ठीक है। अतका आप मन याद रखव। अब आथन हमन क्षेत्रफल के ऊपर, ठीक है संगवारी हो। अब आथन संगवारी हो क्षेत्रफल के ऊपर, ठीक है। क्षेत्रफल अंग्रेजी म हमन एला का बोल देथन? एरिया, ठीक है। एकर जो परिभाषा हवय, अंग्रेजी म बोला तो डिफिनेशन हवय, वो का हवय? कोई वस्तु अथवा आकृति, या फिर एला का पढ़ सकत हव? कोई वस्तु या आकृति समतल पर जितनी जगह घेरती है, वह उसका क्षेत्रफल कहलाता है, ठीक है। तो कोई वस्तु या फिर आकृति समतल म जतका जगह घेरथे, वो ह ओकर का कहलाथे? क्षेत्रफल, ठीक है। जैसे ये व्हाइट बोर्ड ला मान लेथन हमन एक ठो समतल, ठीक है। वैसे तो आप मन ह जो जमीन हवय उही ला बोल सकत हो समतल, ठीक है। तो ये व्हाइट बोर्ड ला का मान लेथन हमन ह? समतल, ठीक है। तो कोई वस्तु के बात करत हे, ठीक है संगवारी हो, मोर मेर ज्यादा कुछ नहीं है। ये हरे का एक ठो प्लेट हरे, है ना, ये ह का करत हे? समतल म स्थान ला अइसे घेरत हे, ठीक है। बहुत अकन स्थान ला घेर लीस, हमन ला नहीं दिखत हे वो स्थान ह, है ना। तो वो स्थान कतका कन हे वोला चलो पता लगा देथन, ठीक है। आप मन देखव, ये प्लेट ह ये व्हाइट बोर्ड म कतका कन स्थान ला घेर लीस, देखव, अतका कन स्थान ला का करिस? घेर लीस, ठीक है, ये प्लेट ह ये व्हाइट बोर्ड म। तो कोई वस्तु समतल पर जितनी जगह घेरती है वह उसका क्षेत्रफल कहलाता है, ठीक है। तो ये वस्तु के ये जो जगह घेरा हे अंदर म, ये जो दिखत हे अतका कन जगह, वो एहा घेर ले रहिस हे, तो ये प्लेट के का कहलाही? क्षेत्रफल कहलाही। कोन ह? जतका कन ये ह जगह घेरे रहिस हे। तो येला आप मन ह ऐसे समझ लो, ये अंदर म जतका घेरा हे वो ह का हरे? प्लेट का क्षेत्रफल, ठीक है। ये तरीका से मैं का करत हूँ, आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ। ये कोई वस्तु रहिस हे, ये ह समतल म अतका कन स्थान ला घेर लीस, ठीक है। एमे लिख देत हूँ मैं, घिरा हुआ भाग, ठीक है, घिरा हुआ भाग, है ना। तो ये कोई वस्तु प्लेट, ठीक है, का करिस? समतल म अतका कन स्थान ला घेर लीस। तो ये जो घिरे हुए स्थान हवय, इही ह ये वस्तु के का हरे? क्षेत्रफल हरे। एकर सेती लिख देन प्लेट का क्षेत्रफल। अउ कुछ उदाहरण देखथन। अब ले लेथन कोई वस्तु, मतलब ये पुस्तक ला ले लेथन, ठीक है। अब ये पुस्तक ह ये समतल म जतका स्थान घेरही, ठीक है, वो ह का रही? पुस्तक के क्षेत्रफल, ठीक है। तो मैं आप मन ला देखात हूँ, ये पुस्तक ह कतका कन स्थान घेरत हे। तो संगवारी हो, देखव, ये ह का हरे? ये पुस्तक का करे रहिस हे अभी? अतका कन स्थान ला पूरा इसे घेर के रखे, ठीक है। तो ये मेर मैं लिख देत हूँ, घिरा हुआ क्षेत्र, ठीक है, घिरा हुआ क्षेत्र। क्षेत्र मतलब जगह, स्थान, अंग्रेजी में बोल सकत हो प्लेस, ठीक है। तो ये जो घिरा हुआ क्षेत्र है, इही ह का कहलाही? पुस्तक का क्षेत्रफल, है ना। अंग्रेजी में एला हमन का बोल सकत हन? एरिया ऑफ अ बुक, ठीक है। ये एक पुस्तक हरे, है नहीं, जेन ह का हरे? एकर क्षेत्रफल हरे, है ना। तो ये दूसरा उदाहरण होइस। एक बार अउ समझाव, ये कोई वस्तु हरे, एला हम समतल म रखेन तो हमला पता चलिस कि अतका कन स्थान ला का कर रहिस हे, एहा घेर लिस। तो घिरा हुआ क्षेत्र ए हरे, अउ इही जो घिरा हुआ क्षेत्र हरे, इही ला हमन का बोलबो? ये वस्तु के क्षेत्रफल बोलबो। ठीक है संगवारी हो, अब का करथन संगवारी हो, अपन ये हथेली के क्षेत्रफल देखात हूँ। ठीक है, आप मन ला ये का हरे? मोर एक हथेली हरे। ठीक है, अब ये ह ये समतल म कतका स्थान घेरे हे, इहू हमन ला इसे पता चल जाए, है ना। ठीक, तो ये ह का हरे? ये हथेली ह का करे हे? ये एक बंद आकृति हरे, बिल्कुल दिखत हे आप मन ला, चारों तरफ से का हवय? ह बंद हवय। ठीक है, तो ये ह का करे हे? ये म कुछ क्षेत्र ला भी का करे रहिस हे? घेर ले रहिस हे। ठीक है, तो ये ह का हरे? मैं लिख देथव मैं ह, घिरा हुआ क्षेत्र। ठीक है, तो ये जो घिरा हुआ क्षेत्र है, इही ला आप मन का बोलहू? हथेली का क्षेत्रफल। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला ये जो कुछ वस्तु के जो क्षेत्रफल हवय, ओकर उदाहरण दे के आप मन ला मैं ये जो क्षेत्रफल हवय, ओला समझाए के प्रयास करे हूँ। ठीक है, तो कोई वस्तु हा समतल म या फिर जमीन म, जैसे आप मन चटाई बिछा दूहू, तो जतका स्थान ओहा घेरही, ओहा का कहलाही? ओ चटाई के क्षेत्रफल कहलाही, है ना। तो अब आथन हमन ये आकृति म। तो बहुत प्रकार के आकृति होथे, जैसे मान लो ये ह कोई का हरे, आकृति हरे, ठीक। ये ह आकृति हरे, एला मान लो इहू ह कोई आकृति हरे, अउ इहू ह कोई आकृति हरे, ये भी सब का ए मन ह आकृति हरे, ठीक है। तो ये मन का हरे, बंद आकृति हरे, मतलब का हरे, ये मन अंदर म अपन का करे हे, मन क्षेत्र ला घेर के रखे, ठीक है। ये मन लिख सकत हो आप मन हा, घिरा हुआ क्षेत्र, ठीक है। इहू म आप मन लिख सकत हो घिरा हुआ क्षेत्र, ठीक है। अउ इहू म भी लिख सकत हो आप मन वही चीज, अउ इहू म भी लिख सकत हो, ठीक है। तो अब ये आकृति के क्षेत्रफल का होही? जेन एकर अंदर म जतका भाग घेराए हवय, ठीक है, उही ह का कहलाही? ये आकृति मन के क्षेत्रफल कहलाही। तो एक बार शुरू से आप मन समझव कि क्षेत्रफल का होथे। क्षेत्रफल ला अंग्रेजी में बोलथन हमन हा एरिया, ठीक है। एकर परिभाषा का हवय? कोई वस्तु या फिर कोई आकृति हा समतल म, मतलब जमीन म, ठीक है, जमीन, है ना। अउ अभी तो हमर बर जमीन ये हरे, व्हाइट बोर्ड हा, है ना, इही ला हमन समतल मानेन, है ना। तो कोई वस्तु या फिर कोई आकृति हा समतल म जितना स्थान घेरही, है ना, जतका स्थान ओहा घेरही, उही हा वो वस्तु या फिर वो आकृति के का कहलाथे? क्षेत्रफल कहलाथे। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला कुछ उदाहरण दे के ये जो क्षेत्रफल हवय, वोला समझाए के प्रयास करे हूँ। ठीक है संगवारी हो, यदि जो मैं आप ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग कराओ। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह कोई प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।